कनिहा हाथ गोड़ तो पिरावत हे दाई, का त सो ना, तैं तो गली घूमत हस, डोकरा खोजत हस लगथे मोला तो। ओ डोकरा मन के तो जय जोहार अउ जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत हे आप मन के हमर एक नया व्लॉग में। त कइसे हो संगवारी हो, आप मन के काम बूता कइसे चलत हे जी, कमेंट में जरूर बताहू। आप मन बताओ नहीं, मैं पूछथंव पूछ पूछ के, मतलब रोज के व्लॉग में आप मन ला पका डरथंव कमेंट में बताहू कहिके, लेकिन बता दे करो भाई। कुछ कुछ संगवारी मन बताथे, अइसे नहीं कि नहीं बताए। अउ संगवारी हो, अभी शाम के बजत हे, देख लेथंव, 6:30 बजत हे संगवारी हो। बस 2-3 मिनट कम हे 6:30 बर। अउ देखत ना, अभी भी पसीना, धूप रहिथे त पसीना रहिथेच भाई, लेकिन ये शाम के भी पसीना ह छोड़त नहीं, मतलब गर्मी ह कहा जाए त। अउ देख सकत हो, रूम में कोई नहीं हे, रूम खाली हवे। भाभिया चल दे हवे गली में खेले बर, अब भाभिया के पापा चल दे हे काम में संगवारी हो। अउ शाम के समय देखो हमर गली के नजारा आज दिखात हंव आप मन ला। ये दे लइका मन खेलत हे। भाभिया कहाँ हे? भाभिया हेलो ना, भाभिया के पता कर लेथंव संगवारी हो, ओखर बुआ लेगे होही शायद। गेट ला खुलात हे। वाती गे हे भाभिया, वाती। वाह, दे ओती गे हवे भाभिया। सब झन देखे भी अच्छा नहीं लगा। रूम में, मतलब घर में आ जाथंव मैं ह। आवे घर में कौन कौन हे? घर में कोई नहीं है, घर में बबली बस हवे। अउ चलो आज व्लॉग के शुरुआत करथन शाम के टाइम। अउ ये दे हमर घर आज का का सब्जी लाहे, आज लाहे भिंडी, आलू अउ टमाटर, बस। सुबह कन बर आज नहीं लाहे। अभी बनाहूँ संगवारी हो भिंडी सब्जी, वहू म खट्टा म बनाहूँ मस्त। काबर दही लाए हवे वो दिन के, कढ़ी बना रहे हूँ कल रात में, आप मन नहीं दिखा पाए रहे। हाँ, गर्मी के मारे का बोला ऐसे हो गया हवे संगवारी हो। तो चलो आप मन ह व्लॉग में बने रहो। संगवारी हो देख सकत हो मैं ह भिंडी सब्जी ला काट चुके हूँ। अउ एक ठो सवाल पूछत हूँ आप मन से, आप मन ह भिंडी सब्जी ला काटे से पहिली धोथव कि काटे के बाद धोथव? क्वेश्चन थोड़ा फनी है, लेकिन बताओ जरूर, ठीक है। वैसे तो मोला पता है, मैं ह तो काटे के पहिली धोथव भाई। अउ ये दे मोर खाना ह बनत हे, थोड़ा से बचे हवय चावल ला ओइर डरे हव, ओइर दाल डाले हव। और का, ये दे आगे डोकरी हा। कुछ बोलो। काय हो? कुछ बोल ना वो। काय बोलो? कनिहा हाथ गोड़ तो पिरावत हे दाई, का त सो ना, तैं तो गली घूमत हस, डोकरा खोजत हस लगथे मोला तो। ओ डोकरा मन के तो अल्लर पर पर दे, नहीं उठाए। तेकर ना, एक हर जगह बात करबे ना संगवारी हो, एक डबल मीनिंग चलथे, तेकर से ज्यादा नहीं गोठियावंव एकरे बेरा। अब कैसे एक ठो सब्जी लाहस? हाँ? ना वो? आलू बस ला लाए हे सुबह कन पर, अउ कुछ नहीं लाते वो। रात हो गए संगवारी हो, शाम के ही मैं खाना बना लेथंव, काबर कि रात के आँखी का नहीं दिखी ता कहूँ, ऐसे कह के ना वो आन के तान कहूँ सब्जी काट डरबो ता। ऐसे बात नहीं है संगवारी हो, शाम के जल्दी बना लेथंव, ऐसे फुर्सत हो जाथंव। तेखर बाद रूम में मस्त आके मोबाइल ला खोजकत रहिथंव तेखरे बर। अभी तो ह नहीं आए ना, अभी रात में आही, बहुत 2 घंटा बाद आ जाही। अब भाभिया बेटी ह सो गे ओ रूम म संगवारी हो, घूमे गे रिहिस त ओती बला सो गे। तो चलो व्लॉग में बने रहो आप मन ह कंटिन्यू। मैं दिखाहूँ आज आप मन ला भिंडी सब्जी ला कैसे बनाथे तेला थोड़ा बहुत दिखाहूँ, और आप मन ह अपन रेसिपी शेयर करहू और मैं ह अपन रेसिपी दिखाहूँ, ठीक है। तो बने रहो व्लॉग में। तो संगवारी हो, देख सकत हो, मोर भाभिया बेटी ह उठ गिस हवय, है ना भाभिया? अउ ये दे, मैं ह संगवारी हो, मीठा लीम ला डाले हव, ओखर बाद प्याज ला, और ये दे अब डालहूँ मैं भिंडी ला, अब भाभिया ला पकड़े गया नहीं है, सब कहाँ कहाँ चल दे हवे, तेला पकड़ा ले ला, नहीं तो जल जाही। छोटी, पकड़। अब कल के फेंकबे भाई। आ बेटी, जा खेल, जा खेल, जा। जान खेलबे, ओती सब्जी चिपक जाई बेटी। जा ना रे। जा बेटी, जा। रोवत हे संगवारी हो। छोटी में ज्यादा रहिथे। यहाँ भी संगवारी हो, मैं तो भिंडी मन ला कई ठन ला काटेच ला भुला गे हँव। ये देखो, आधा मन कटा हे, आधा मन नहीं कटा हे। ये दे अउ। तो चलो, व्लॉग में बने रहा संगवारी हो, नहीं बनाते भाई एक हाथ में, चिपक जाही मोर सब्जी, नहीं तो गाली खा जाही। संगवारी हो, देख सकत हो, भिंडी सब्जी हा लगभग बनने वाला हे। अभी पूरा आधा बचे हे संगवारी हो। अभी टमाटर, मिर्ची, मतलब सब डाल डरे हव, हल्दी वल्दी, नमक वमक सब डाल डरे हव। अब लास्ट में डालहूँ पानी, ओकर बाद लास्ट में डालहूँ बेसन के रेहना बना के। त अभी थोड़ा टाइम हे संगवारी हो, अभी थोड़ा देर बाद मिलथन, है ना? त संगवारी हो, जय जोहार अउ सुबह के गुड मॉर्निंग ना भाभिया, भाभिया तरफ से भी गुड मॉर्निंग संगवारी हो कहते। जेमटू भाभिया रात में सो गे रहे, जो परेशान करत रहे मोला। एकरे वजह से संगवारी हो व्लॉग ला कंटिन्यू नहीं कर पा रहे हव। अउ एकर पापा आइस तहन खा पी के सीधा सो गिस हवय, तहन याद भुला गिस हवय। तो चलो आज के व्लॉग में बस इतना ही संगवारी हो, काबर बाकी व्लॉग तो कल के बन चुके हवय। ओए, देखा तो सकल, तो सकल नहीं देखे संगवारी हो। तबीयत खराब हो गई संगवारी हो ओकर, सर्दी धर ली, सर्दी। हाँ बेटी, पापा के सिर दर्द करत ना? पापा। हाँ, पापा। हाँ? चाय? चाय पी जी हो तो जा, चाय पिया, जावा गोली खावा। डॉक्टर घर जा जी, डॉक्टर घर जावा नहीं संगवारी हो, गोली खा खा के रह जाथे। तो चलो आज के व्लॉग में बस इतना ही, मिलबो नेक्स्ट व्लॉग में। टाटा बाय बाय। अलवा जलवा आज के व्लॉग रहिसे संगवारी हो, मोर मोबाइल में बनत हे, जानते थे। ए जी, मोर बर नया मोबाइल लेबे ना? हैं? देख ना, एमा कैमरा कैसे आवत है ना संगवारी हो, कमेंट करहू नया मोबाइल लेबे दीदी बर ऐसे की, तब फिर लिही मोर बर नया मोबाइल। हाँ, सब मोबाइल बेच के एक ठो नया मोबाइल लेबे, मोर बर महंगा वाला। हैं? हाँ, नहीं, तोर मोबाइल मैं ले लूँ। हाँ, हाँ, रखा चेता। टाटा संगवारी हो, अपन अपन ख्याल रखो जी।